सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज चैती छठ के अंतिम दिन परवैतिन सभे देतन उगित सूरज के अर्घ। कोरोना संक्रमण के देखई बिहार सरकार लगौलक रात के 9 बजे से सवेरे 5 बजे तक कर्फ्यू। दिन के रहत धारा 144। स्कूल कॉलेज कोचिंग 15 मई तक बंद कर देवल गेल। 24 घंटा में फिर से अपन राज्य बिहार में बनल रिकॉर्ड कुल 8,690 कोरोना संक्रमित भेटैलन। 24 घंटा में 27 आदमी के मौत के भी खबर है। देश भर में 162 ऑक्सीजन संयंत्र के भेटायल मंजूरी। ऑक्सीजन के कमी दूर करे लेल रेलवे चलेलक ऑक्सीजन एक्सप्रेस। अब जांच के बादे ट्रेन में लोग सफर कर पौतन। ऐसे ट्रेन में यात्री सभे के संख्या दिन पर दिन कमल जा रहा है। कोरोना के मद्देनजर जेई मेंस के परीक्षा रद्द कर देवल गेल। यूजीसी एगो अलगे विषय के रूप में एनसीसी के पढ़ाई पर कर रहा है विचार। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल 24 के तहत चैता के रंग मगहियन के संग के आयोजन कैल, जेकर आर्किटेक्ट प्रोफेसर नागेंद्र नारायण महासचिव विश्व मगही परिषद नई दिल्ली हलन। छत्तीसगढ़ के एगो अस्पताल में आग लगे से 5 भर्ती रोगी के जर के मौत हो गई। मोतिहारी में तैनात एगो दरोगा के हार्ट अटैक से मौत हो गलक। भूख हड़ताल पर बैठल रूस के विपक्षी नेता एलेक्सी नवलनी के हालत खराब है। म्यांमार में 23,047 गो कैदी के रिहा कर देवल गेल। बांग्लादेश में इस्लामी समूह से जुड़ल धर्मगुरु मामूनुल हक के गिरफ्तार कर लेवल गेल। ईरान में महसूस कैल गेल भूकंप के झटका। एडोब के संस्थापक चार्ल्स चक गेस्की के 81 बच्छर के उम्र में निधन हो गया। मगध मेडिकल कॉलेज गया में 12 घंटा में 11 गो कोरोना मरीज के मौत के खबर है। डोभी में 150 किलो गांजा के साथे 2 गो तस्कर के गिरफ्तार कर लेवल गेल। उन्हें बाराचट्टी में एगो ट्रक से 10 किलो डोडा के साथे एगो ट्रक ड्राइवर के गिरफ्तार कैल गेल। 2020 में 20 दिन त 2021 में 9 दिन संतोषजनक रहल गया जी के आबो हवा। अब आप कुछ खेल के समाचार। आईपीएल के मैच में Royal Challengers Bengaluru Kolkata Knight Riders के 38 रन से हरेला तो उन्हें दिल्ली कैपिटल पंजाब किंग्स के 6 विकेट से हरा दिला। श्री हरि नटराजन राष्ट्रीय रिकॉर्ड के साथ जीतलन दूसरा स्वर्ण। एशियाई कुश्ती में दीपक पुनिया के भेटायल रजत तब संजीत के भेटायल कांस्य। उन्हें डाला बेहड़ा भारोत्तोलन में जीतलन स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, ऐसा अनुमान है कि 1-2 दिन बाद गर्मी बढ़त, लेकिन ये भी अनुमान है कि दक्षिण बिहार में हल्का फुल्का बारिश भी हो सका है, आंधी भी चल सका है। मौसम के ही बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। और हाँ, अबले जे कोरोना वैक्सीन के इंजेक्शन न लेथिन है, 45 बछर से ज्यादा उम्र है तो वो भी लगाथिन। और चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।